जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के काजल मंडावी। आप मन कइसे हो बताओ सब झने। तो आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो आज मैं आप मन ला बतात हूँ कि आज मैं का करने वाला। तो आज मैं आप मन ला पार्लर के टूर करा देना चाहत हूँ। तो घर में ही मोर दीदी मोर आज फेशियल करी, तो आप मन ला दिखात हूँ। तो चलो कइसे कइसे फेशियल करथे करके। तो एकर बाद हमन पार्लर जाबो और फिर आज बहुत कुछ होही हमर साथ, घूमबो, फिर बहुत सारा सामान खरीदबो। तो बस आगे ब्लॉग में बने रहो और देखते रहो। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, मोर दीदी ह मोर फेस के ट्रीटमेंट शुरू कर चुके हवय। तो पहली मोर दीदी ह मोर फेस म क्लींजिंग मिल्क लगा के फेस ला क्लीन करिस हवे। ओकर बाद भी कुछ क्रीम लगाइस हे, का क्रीम हे मैं तो नहीं जानव, ये सब चीज़ ला पार्लर वाले ही मन जान सकत हवे। फिर फेस म मसाज करिस हे, मोला बहुत ज़्यादा रिलैक्स फील होइस हे मोर फेस में। और का बोलथे, बस मैं रिलैक्स करत रहे हूँ, वो तो मस्त मजा लेके बैठे रहे हूँ मैं। वो बेचारी ला टेंशन होत रहिस हे पार्लर जल्दी जाना है करके, तो भी मैं बोले आराम से करबे, मस्त रिलैक्स फील कराबे मोला, तब मोर पार्लर वाले सुकून मिलही ऐसे करके। तो आप मन देख सकत हो। फिर दूसरा बार और कुछ क्रीम लगाइस हवय, का तो क्रीम लगाइस, वोला वो ही जान सकत हवय। स्क्रब लगाइस शायद वो ओला, तो ओला भी लगा के ओला वो फिर रिमूव करिस हवे। और मैं रिलैक्स मारत रहे हूँ, बस चिल करत रहे हूँ कि बस उत्सुकता रहिस हे मोला कल छट्ठी जाना हवय और मोर फेस अच्छा दिखना चाहिए करके। हमन वैसे ज़्यादातर कहीं पार्लर वालर तो नहीं जावन, घर में जब से दीदी सीखे तब से ही कुछ ना कुछ कर देथे और पार्लर जाके कुछ ट्रीटमेंट नहीं करान। तो दीदी बोलथे कि बाल वाल कटाना है तो चलो मोर पार्लर में ही कटा लेना, ऐसे करके। तो मोर सीख भी लूँ साथ ही साथ करके। तो ओखर साथ हमन जाके पार्लर जाके बाल भी कटाबो अभी हमन ह। और बस ये दे, आप मन देख सकत हव मोर दीदी ह और मोर लइका बस ओला पुलिस बने के शौक हे, त दिन भर झंडा ल लेके वो घूमत रहिथे घर म, मोला पुलिस बनना है, पुलिस बनना है करके। तो बहुत अच्छी बात है कि पुलिस बने हुआ करके। तो लेकिन वो मोबाइल बहुत देखथे, तो पुलिस कइसे बनी? ओला मैं बहुत समझाता हूँ कि मोबाइल मत देखे करो करके। तो आप मन बताना संगवारी हो कि मैं अपन लइका ला मोबाइल देखे ला कइसे मना कर सकत हूँ। तो आप मन देख सकत हो मोर दीदी ह मोर चेहरा ला कितना क्लीन करिस हवे और थोड़ा ग्लो भी आ गे रहिस हे। वो तीसरा बार जब मोर फेस में वो हर का तो करिस हे, तो फिर एकदम ग्लो आ गे रहिस हे मोर चेहरा में। तो बस आप मन देखते रहो और का करथे वो ह तो, और मैं तो रिलैक्स जैसे कि आप मन देख सकत हो मोर फेशियल हो गई कंप्लीट। अब लास्ट में कुछ पैक वैक लगाही, पैक ला लगा के फिर कुछ टाइम तक से रिलैक्स करे ल कहिस हे, पैक सूख लेही, ओकर बाद सब ओला रिमूव करी, फिर लास्ट रिजल्ट फाइनल जो आही तो आप मन देख सकत हो मोर फेस, फिर आप मन ह कि मोर फेस में कितना ग्लो आही, ओला मैं आप मन ला चलो दिखाता हूँ, आगे ब्लॉग में बने रहो। तो जैसे कि आप मन देख सकत हो संगवारी हो, मोर फेशियल हो गई कंप्लीट और चेहरा में कितना ग्लो आ चुके हवे, मस्त। ये दे आप मन देख सकत हो। तो आप मन भी समय समय म अपन चेहरा के लिए कुछ ना कुछ कराते ही करो, तो चेहरा में थोड़ा थोड़ा ग्लो रहिथे, चेहरा भी थोड़ा अच्छा रहिथे। तो घर में हमन ऐसे ही कर लेथन। तो अब चलत हव मैं हा पार्लर, पार्लर जाहूँ, बाल वाल कटिंग कराहूँ। तो हमन ये सब तैयारी हमन ह कहीं जात हन कल, ओखर लिए करत हन। तो हमन कल जाबो छट्ठी, तो ओखर लिए सब तैयारी होवत हवे। तो चलो आगे ब्लॉग में बने रहो और मैं आप मन ला आगे दिखाता हूँ, ठीक है। तो चलो मैं आ गे हव संगवारी हो सोनार के दुकान, और जो छट्ठी वाले लइका है ओकर लिए एक ठो गिफ्ट ले हव यहाँ से, और चले हव साड़ी के दुकान। चलो ब्लॉग में। तो मैं आ गे हव अपन बड़ी माँ के साथ साड़ी खरीदे ला संगवारी हो। हमर दीदी घर छट्ठी है, हमर दीदी के लइका के, तो ओकर लिए हमन साड़ी खरीदे हन। हमन ला बहुत टाइम हो गए रहिस, एकर कारण मैं साड़ी ला आप मन ला दिखा नहीं पाए हव। तो मैं अपन बाबू ला भी छोड़ के आ रहे हव। हमन ला बहुत सारा सामान खरीदना रहिस हे, पार्लर जाना रहिस हवे, तो सब जल्दी जल्दी होइस हे, तो आप मन ला दिखा नहीं पाया। तो बस आगे ब्लॉग में बने रहो और हमन का का करथन, एल देखो। तो चलो संगवारी हो, हमन पहुंच गए हन पार्लर दीदी के। तो यहाँ दीदी मन ऑलरेडी पहुंचे हुए हैं दोनों जने, तो आप मन ला दिखाओ, चलो। अभी मोला सीढ़ी चढ़े ला मना है, ओकर बावजूद भी मैं सीढ़ी चढ़त रही हूँ धीरे धीरे करके। हाँ, ठीक है। तो बस पार्लर जाना है करके उत्सुकता म बहुत दिन के बाद में घर से निकले रहे हों। तो चलो आप मन ला दिखाता हूँ, मैं पार्लर पहुँच चुके हूँ। पार्लर में गए तो आंटी ह मस्त मोला मजाक करत रहिस हे कि कइसे काजल, तेहा तोर बेटा बाबू होइस हे, ओकर मिठाई ला कब खिलाबे, ऐसे करके। तो मैं आंटी ला बोलता हूँ, आप मन नहीं खिलाओ आंटी कि आपके नाती आए हे, तो ऐसे करके। फिर मैं बोली हूँ कि चलो आंटी, मैं ही अपन तरफ से खिलाऊँ, ऐसे करके। जो पार्लर वाली आंटी बहुत अच्छा हवे, ठीक है। तो बस आप मन देखते रहो, मैं पार्लर पहुँच चुके हूँ। फिर वो ओकर कस्टमर अउ बैठे रहिस हे साथ में। जाऊँ करके मोर बाल ला कटाऊँ करके सोचता हूँ संगवारी हो, पर मोर बाल बहुत दिन के बाद बढ़िस हवे, तो मैं अभी तक सोचत हूँ बाल ला कटाऊँ या मत कटाऊँ, ऐसे करके। तो मोर एक झने बहनी भी आए हे साथ में, चाचा की बेटी है, तो वो भी अपन बाल ला कटात हे। तब तक मैं सोचत हूँ, सोचत मैं एक ठो रील्स बनाए हूँ, आप मन देख सकत हो, आप मन के सामने हवे, फिर मेरा मन ठीक है। जिस चीज को तरस रहा है, फिर मोर टेंशन बढ़ गइस हे, बाल ला कितना लंबा कटाना है, छोटे करना है, बड़े करना है, का करना है, समझ नहीं आत रहिस हे। फिर फाइनली सोच ही लियो, अब मोला कटाना है, जब माँ गे होता ऐसा करके। फिर कितना लेंथ रखना है, ये भी सोचे ल पड़िस हे। तो आप मन देख सकत हो, मोर बाल कटे के बाद ऐसे दिखत हवे। सामने बस ला थोड़ा सा कटाए हूँ, फिर पीछे ला we cut, V shape में करे हूँ। तो बस हो गया, आगे आप मन ब्लॉग में बने रहो। अरे वो हो गया हमार पार्लर के काम। अब हमन सब निकलत हन, दीदी अउ दीदी भी साथ में जाही, तो हमन अभी जाबो मोर बेटी के लिए कपड़ा खरीदे ला, वो भी साथ में आया हवे। ठीक है, यदि आप मन देख सकत हव, तो आगे अब हमन मिलथन। तो दे आप मन देख सकत हव, मोर बेटी भी आए, हाय कर दे बेटा आरू। तो इसके लिए हम लोग अभी ड्रेस लेने जाएंगे। मैं ठीक हूँ बेटा, इनको बोल दो, इन सबको, आप लोग कैसे हो बोलो। ठीक है, तो हमन ह निकलत हन अभी अब कपड़ा दुकान के लिए, तो आगे ब्लॉग में बने रहो। ठीक है, बाय बाय।